जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। परम पूज्य बाबा गुरु घासीदास जयंती के बेरा म सतनामी समाज के लोगन मन जिला भर म निकालिन विशाल सतनाम शोभा यात्रा। जैजेपुर विधायक बालेश्वर साहू होइन हे शामिल। आप मन ल बता दी कि परम पूज्य बाबा गुरु घासीदास जयंती के पावन बेरा म 18 दिसंबर दिन गुरुवार के जिला सक्ती के अलग-अलग ब्लॉक जैजेपुर, मालखरौदा अउ डभरा विकासखंड के हजारों लोगन मन विशाल सतनाम शोभा यात्रा म होइन हे शामिल अउ सतनाम के संदेश दिन हे। सबले पहिली जैजेपुर विकासखंड म सतनाम शोभा यात्रा के शुरुआत नगर पंचायत जैजेपुर स्थित नवनिर्मित सतनाम भवन के शुरू होय के बाद ले शोभा यात्रा ओड़ेकेरा होवत अलग-अलग गांव के जैतखाम म पूजा अर्चना करत हुए रैली निकालिन अउ बोरसरा होत तुषार पहुंच के यात्रा के समापन होइस। जैजेपुर विधायक बालेश्वर साहू शोभा यात्रा म शामिल होके मनखे मनखे एक बराबर के संदेश देवत सीजी पंचायत न्यूज अउ स्टार न्यूज ले गोठ बात करत का कुछ कहिन हे, सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की रिपोर्ट। खुशी के बात है कि हमर जो गुरु बाबा है, गुरु बाबा गुरु घासीदास, आज ओकर जन्म जयंती है और हमर पूरा छत्तीसगढ़ में का पूरा भारत देश में भव्य रूप से आज रैली के आयोजन या गुरु गिरौदपुरी धाम जाए के आयोजन और जोड़ा जैत खंबा के पूजा अर्चना करना और आज हमर जितना भी युवा भाई है, हमर महतारी है, हमर बुजुर्ग सियान है, सब आज गुरु बाबा के रंग में रंगे हुए है, ओकर धुन में है, ओकर मार्गदर्शन में, ओकर बताए रास्ता में हमन चले बर समर्पित हन और ओकर मार्गदर्शन जो ओकर उद्देश्य रहिस ओला गांव-गांव, घर-घर, गली-गली पहुंचाए बर हम सब निकले हन। और आज हमन पूरा हमर जैजेपुर विधानसभा के जे विशाल रैली निकाले हे, ये सब ला मैं बहुत-बहुत बधाई देता हूँ कि हमर गुरु घासीदास बाबा के जन्म जयंती के अवसर म हमर जतका युवा टीम हे, हमर महतारी, दाई, दीदी, बहिनी हे, सब आज अपन सफेद जो रंग हे, ओमा रंग के निकले हुए हे। और आप सब भी आए हा, पुलिस बल भी लगे हे। अब जगह जगह जोड़ा जैत खंबा के पूजा अर्चना, केक भी काटे जात हे। रथ के माध्यम से भव्य आयोजन भी निकाले गए हे, रैली निकाले गए हे। तो सब ला पुनः मैं दिल से बधाई देते हुए गुरु घासीदास बाबा जी के जो मार्गदर्शन है, ओकर उद्देश्य है, ओला गांव-गांव, घर-घर तक पहुंचाए म हम सब सफल होए हन और आगे भी एला सफलता के रूप म ले जबो, ओकर उद्देश्य ला घर-घर तक पहुंचात रहबो। और ऐसने कहते हुए मैं अपन बात ला समाप्त करत हूँ। बोलो गिरौदपुरी धाम की, गिरौदपुरी धाम की, गुरु घासीदास बाबा की जय। सतनाम, जय सतनाम, जय जय सतनाम। धन्यवाद। सतनाम, जय जय सतनाम। आज गुरु घासीदास बाबा के हमन जन्मदिन मनात हन, पूरे विश्व में मनात हन और हमर पूरा जैजेपुर ब्लॉक में भी ये घासीदास बाबा के जयंती मनात हन। पूरा भव्य रैली के साथ आज हमन कार्यक्रम में शामिल होए हन। पूरा यहाँ से लेकर, जैजेपुर से लेकर पूरा बिर्रा तक हमन के रैली है, बिर्रा से लेकर तुषार तक हमन के समापन है। हम पूरा भव्य के साथ, पूरा टीम के साथ पूरा आज हमन भव्य रैली के साथ जात हन और जय सतनाम सब झन ला। रैली निकाले गए, ओकर बारे में बतलाहा सर। मोर परिचय है श्यामलाल जांगड़े, सभापति जनपद पंचायत जैजैपुर। और आज विश्व वंदनीय प्रातः वंदनीय बाबा गुरु घासीदास जी के 269वां जन्म जयंती के शुभ अवसर म हमर जैजैपुर सतनामी समाज की ओर से भव्य शोभा यात्रा बाबा गुरु घासीदास जी के जयंती के अवसर म निकाले गए हे। जैजैपुर सतनाम भवन से प्रारंभ होकर के ओड़ेकेरा, परसाडीह, घिवरा, बिर्रा होते हुए, हसौद होते हुए, अंतिम आप मन के तुषार म समापन होही। ये तैयारी पूर्ण रूप से सतनामी समाज के तरफ से किए जाथे। सतनामी समाज के हर एक गांव से बुद्धिजीवी वर्ग मन ये तैयारी के लिए अपन तन मन धन से सहयोग करथें और 15वां वर्ष है आज जैजैपुर विकासखंड स्तर से सतनामी समाज के भव्य शोभा यात्रा निकाले जाथे। सर, मनखे मनखे एक बराबर, का संदेश देना चाहत हे सर समाज को, क्षेत्रवासी मन ला? मनखे मनखे एक बराबर, ये बाबा जी के संदेश हे और ये संदेश प्रत्येक मानव जीवन म एक बहुत बड़ा योगदान हे। मनखे मनखे एक बरोबर के संदेश हर घर जाए और हर इंसान म किसी तरह के भेदभाव न होते हुए बाबा गुरु घासीदास जी के विचारधारा प्रति व्यक्ति म आत्मसात होए। कुमार रत्नाकर, परसाडीह, एक प्राइवेट स्कूल संचालक हूँ और मैं तो यही कहूँ कि बाबा गुरु घासीदास जी के आज 269वां जन्म जयंती के पावन अवसर म देश ही नहीं, पूरा विश्व वंदनीय है। ऐसे बाबा जी जो मनखे मनखे एक समान के जो संदेश दे हे, ये जन जागरूकता के रूप में हर मानव ला एला आत्मसात करना चाहिए, न कि छुआछूत, भेदभाव, ये सब ला एक त्याग करके एक मानवता के रूप, जन जागृति के रूप में मानना चाहिए और सदैव बाबा जी के बताए रास्ता में आत्मसात करके चलना चाहिए।